डीजे रत्नेश चक्री। ग्राम पंचायत राज चक्री से सहयोग कर्मठ ईमानदार एवं जुझारू प्रत्याशी हरि भैया जी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा और अब की बार मुखिया ही नहीं के बनावे के बा। डीजे रत्नेश चक्री। सभे लोग ये कहता कोई सी विकास होई के कर प्रयास होई सभे लोग ये कहता टूटल बनौली हो गहुआ के गोली हो दिक्कत भइल रहता के बाटे चाहे तानी मन के नेता लावे के बा विजयी के झंडा लहरावे के बा हो। डीजे रत्नेश Likey